बीते दिन अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर प्रमुख तेज कुमार टोप्पो का तृणमूल समर्थित बयान कर बाद पूरा आदिवासी समाज में कहीं खुशी कर माहौल तो कहीं आक्रोश कर माहौल देखे के मिलक। ए विषय के लेके आज दिनांक 29 जून 2023 के अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद माल ब्लॉक का सेक्रेटरी बबलू माझी, अमरदान बकला और भी सदस्य मन आज कर दिन में एगो प्रेस कॉन्फ्रेंस कर माध्यम से बीते दिन कर प्रेस कॉन्फ्रेंस कर खंडन करते हुए कहले कि विकास परिषद बट ले ऐसन कोनो भी सूचना जारी नहीं हो है कि विकास परिषद कोनो पार्टी के समर्थन करी। साथ ही कहले कि आदिवासी विकास परिषद कोनो भी पार्टी ना लगे, ईठू एगो सामाजिक संगठन है के सहेले अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद माल ब्लॉक या और भी कहीं कर संगठन कोनो भी पार्टी के समर्थन नहीं करी। आगे कर जानकारी पावे के लिए जुड़ल रहो प्राइम सादरी कर साथ। सबसे पहले तो जय जोहार सबके के। आज कर जे को प्रेस कॉन्फ्रेंस बुलाए कर उद्देश्य रहलक कि बीते कल हमरे कर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर हमरे कर श्री तेज कुमार टोप्पो जी एक ठो बाइट दिलक, जेकर में उमन कहलें कि उमन टीएमसी में शामिल हो गए। केहू कहत है उमन टीएमसी में शामिल हो गलक, केहू कहत है टीएमसी ज्वाइन कर दिलक और टीएमसी का लेके प्रचार करी। इस प्रकार कर एगो विभ्रांत हो फैल गलक जे हमार संगठनिक का लेकिन क्षति है के जेकर चलते हम आज प्रेस मीट बोला ली। तो ये मैं स्पष्ट करे चाहो ना कि तेज कुमार टोप्पो कोई टीएमसी पार्टी में ज्वाइन नहीं कर रहे। दूसरा बात, आइज जो वो बाइट दिलाए कि वो टीएमसी पार्टी का लेके प्रचार करी या टीएमसी कैंडिडेट का लेके घूमी, तो इस प्रकार का जो बाइट दिलाए से के मैं खंडन करे चाहो ना कि आज ये पंचायत चुनाव में, पंचायत चुनाव है के और ये पंचायत चुनाव में के हर के मुखिया बनाई, के सपोर्ट करी, के वोट करी, वो उनकर व्यक्तिगत निर्णय है के। और ये भारत का संविधान में भी है कि केहू भी केको भी वोट देख सकें, कोई भी पॉलिटिकल दल के वोट देख सकें या केहू इंडिपेंडेंट भी खड़ा सकें ना, वो उनकर स्वतंत्र रूप है के। लेकिन अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद बटले हमरे कर ना स्टेट बटले कोनो ऐसा रेजुलेशन हुई है, ना ही हमरे कर कोई ब्लॉक बटले ऐसा रेजुलेशन हुई है, जेकर से संगठनिक कोनो सिद्धांत नहीं हुई है, जेकर वजह से हमरे ये बात के खंडन करेला कि ये हमरे समर्थन करत ही या प्रचार करत ही। इके मैं खंडन करे चाहूँ। अगर उमन ये बात के कही हैं तो उमन व्यक्तिगत हिसाब से कह के सके ना, व्यक्तिगत बात से वो जे जे कही हैं से उमन व्यक्तिगत हिसाब से कही है। इस पंचायत चुनाव में हमरे कर कोनो ऐसा रेजुलेशन नहीं हुई है कि हमरे टीएमसी पार्टी के समर्थन करो। हमरे दीदी के समर्थन करीला, जे विधानसभा इलेक्शन में हमरे समर्थन करी, लोकसभा इलेक्शन में समर्थन करीला, लेकिन पंचायत जे चुनाव है, इस चुनाव में हमरे के कोनो ऐसा रेजुलेशन ना के जे हमरे टीएमसी पार्टी के समर्थन करो।